हवा टंकी किने खातिर हम चल गनी मार्केट में और बेतिया जाए कर सटे तो हम बेतिया जात रहनी हवा टंकी खरीदे के रहे। काहे से कि हवा टंकी के हमरा आवश्यकता रहा दुकान पर खातिर। तो देखिए हम बेतिया जात रहनी तो रोड पर काफ़ी गाड़ी रहलसन और मौसम भी काफ़ी फ्रेश रहे। ओकरा बाद हम फाइनली पहुंच गनी उ दुकान पर जहां से हमरा हवा टंकी खरीदे के रहे। तो हवा टंकी वाला दुकान पे हम गनी तो कहनी कि फर्स्ट क्लिप एनहे से ले ले तानी रोडे के तरफ से। तब तक ले रोड के तरफ से हम फर्स्ट क्लिप रिकॉर्ड करनी। ओकरा बाद धीरे धीरे हम दुकान के अंदर जात रहनी और दुकान में देखिए हवा टंकी रखल लसन और अलग अलग प्रकार के हवा टंकी होने आगलो रखल बाटे जौन की पियर पियर कलर के वाला उनके दिखत हुई। तो ओकरा बाद हवा टंकी लेवे खातिर हम दुकान वाला भैया से लगनी बतियावे और एने वीडियो भी रिकॉर्ड करतनी। काहे से कि हमारा उतना समय ना रहे, जल्दी में हमरा कहीं और निकले के रहे। तो हवा टंकी के बारे में भैया से लगनी पूछे कि कौना कौना मॉडल के हवा टंकी बा। तो वहाँ के सब लगनी बतावे। ओकरा बाद हमनी के बातचीत कन्फर्म भइल तो भइल कि ठीक बा भैया अगला बार आवे के बा लेके जाए के बा।